भाई लोग यदि कम दामों में तहा लोग के एगो अच्छा खासा टीवी परचेस करे के बाद तू लोग यदि हमरा से पूछबा लोग तो हम Xiaomi के टीवी के ही ज़्यादा रिकमेंड करें। काहे से कम दामों में सबसे अच्छा यदि फीचर कोनो टीवी प्रोवाइड करा पावला तो Xiaomi के टीवी ही होला। हम ऑलरेडी बहुत सारे टीवी के रिव्यू कैले बानी और इस्तेमाल भी कैले बानी, लेकिन सबसे ज़्यादा यदि हम पर्सनल कोनो टीवी के रखनी तो Xiaomi के ही टीवी रखनी। काहे से काफ़ी हद तक अच्छा फीचर के साथ और बिना लेग किए हुए और तुरंत ही कास्ट हो जाए वाला फीचर एगो Xiaomi में ही मिलेला, तो मज़ा ही आ जाला। और दोस्तों फिलहाल में ही Xiaomi अपन लॉन्च कैले बा Redmi Fire टीवी। काफ़ी हद तक ई टीवी अच्छा बा और 12,500 के आसपास में लॉन्च कैले बा। 11,000 करीब में ई तालो के देखे के मिल जाई ऑफर में। ई टीवी काफ़ी हद तक अच्छा बा। एक सब कुछ फीचर बतावे वाला बानी जौन की सुनबो लोग तो मज़ा ही आ जाई। ये सब भाई लोग वीडियो को पूरा देखिए लोग, अच्छाई बुराई दोनों के ही बातें करम। लेकिन दोस्तों सबसे जरूरी बात का बा, तहा लोग के भोजपुरी में टेक्निकल वीडियो देखे के मिलता, तहा लोग के भाई राजा ही देता रहन। आ तू लोग चैनल के सब्सक्राइब नहीं खलो करत, कितना दुख वाला बात भाई यार। जल्दी से चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन के दबा दो वो यार। हम भोजपुरी भाषा के बढ़ावा देवे चाहते हैं, तू लोग मौज करो। ता लोग चैनल के सब्सक्राइब नहीं खलो करत, जल्दी से चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन के दबा दो और बहुत मजा आएगा बा। तारा लोग के भाई यूट्यूब पे धूम मचा दियन खाली भोजपुरी में। देख लो भाई लोग, जैसे हमने के टीवी के खोलल जाई, एकरा बॉक्स में हमने के ज़्यादा चीज़ ना देखे के मिली, बिल्कुल ही सिंपल सा देखे के मिली। एगो टीवी देखे के मिली, ओकरा साथे रिमोट देखे के मिली, यूजर मिले ओकरा देखे के मिली और ओकरा साथ ही दोस्त लोग तहरा लोग के ई टीवी में दूगो बस स्टैंड देखे के मिली और ओकर स्क्रूप देखे के मिली। ओकरा आगे कुछ भी ना देखे के मिली, कुट कार्टून ओकरा देखे के मिली, जना के रिक्वायरमेंट नहीं के फेंक दिया जाए, लेकिन रखल जी तो काम ई टीवी ओकरा पैक में कल जा सकता और इतना चीज़ देखे के मिली हमनी के टीवी में। और सबसे जरूरी बात भाई लोग की वॉल माउंट देखे के ना मिली, मतलब दीवार में सेट करे वाला कोनो भी ऑप्शन देखे के ना मिली। अलग से तालों के बाजार में से परचेज करे पड़ी, 400-500 में अच्छा क्वालिटी के देखे के मिल जाला। लेकिन Xiaomi के मत परचेज करे लोग, थर्ड पार्टी कंपनी के परचेज कर ले लोग, अच्छा खासा तालों के देखे के मिल जाई ऑलरेडी मार्केट में। सबसे पहले स्पेसिफिकेशन के तरफ ही ध्यान दिया जाए। एमें तालों के 1 GB के रैम देखे के मिली, 8 GB के इंटरनल स्टोरेज देखे के मिली। और इंटरनल स्टोरेज के बात कर जाओ तो 3 GB के करीब में खाली रही और फुल ऑलरेडी रही। और सब टीवी में ये रहला, चाहे मोबाइल हो चाहे टीवी हो, तालों का पता ही बा। तो ई तालों के में चीज़ देखे के मिली। आउट ऑफ बॉक्स तालों के एमे Fire OS 7 देखे के मिली। अब देख लो भाई तू लोग समझ बोलो कि एंड्रॉइड है कि क्या है, तालों को हम पहले क्लियर भाषा में एक बारे में बता दी। ये एंड्रॉइड ना है, ये एगो Fire OS है, मतलब एंड्रॉइड टाइप के ही बा। जैसे कि तू लोग स्मार्ट टीवी के देख लो, टाइजन OS हो गई, ओकरा साथ ही लिनक्स वगैरह हो गई, बहुत सारे OS बा। लेकिन ई एगो अपन Fire OS बा, ये भी काफ़ी हद तक अच्छा बा और पॉपुलर बा। काफ़ी कम ले करेला, जैसे एंड्रॉइड बा तो लेग वगैरह करेला, एप्लीकेशन अपलोड करें जा, लेकिन इमें लेग काफ़ी ज़्यादा कम करी। और प्ले स्टोरेशन ही काफ़ी ज़्यादा इमें एप्लीकेशन देखे के मिल जाई और ऐप स्टोर इमें रही। लेकिन मतलब जो गूगल प्ले स्टोर पर देखे के मिली, सब एप्लीकेशन तो ना देखे के मिली, फिर भी काफ़ी ज़्यादा एप्लीकेशन देखे के मिल जाए, जो कि बिल्कुल ही अच्छा बा। लेग कम करी और का चाहिए टीवी में ज़्यादा एप्लीकेशन डाउनलोड करे के जरूरत ना रहेला, का करो टीवी में एप्लीकेशन डाउनलोड करके। ओकरा साथ ही तालों के दोस्त क्लियर बता दी, ई तालों के ब्लूटूथ 5.0 पे देखे के मिली, जो कि बिल्कुल ही लेटेस्ट बा। ओकरा साथ ही भाई लोग एमें तालों के इनबिल्ट एलेक्सा के सपोर्ट देखे के मिली। एलेक्सा जो बा काफ़ी हद तक अच्छा बा, गूगल असिस्टेंट जैसे होला, हमने के बोल के कुछ मंगावे नहीं जा, चाहे सर्च करे के होला तो बोल के, वैसे ही ई तालों के देखे के मिली। ये भी हमारा काफ़ी हद तक एमें अच्छा लगल, मज़ा ही आ गई। अगर पोर्ट्स के बात कल जाओ तो एमें तारा लोग के 2 HDMI पोर्ट, 2 USB पोर्ट, AV पोर्ट, हेडफोन जैक वगैरह देखे के मिली। इंटरनेट केबल के ऑप्शन भी देखे के मिल जाए, एंटीना वगैरह का भी ऑप्शन देखे के मिल जाए। तो देखो लोग मेन जो चीज़ बा हमने के तू लोग जानते वाला लोग कि ये भी पोर्ट बा और USB बा, HDMI पोर्ट बा। लेकिन 3 गो यदि USB पोर्ट रही तो मज़ा आई। लेकिन दोस्तों नॉर्मल में टीवी में देखा जाओ तो 1 से 2 USB पोर्ट ही रहेला। और USB पोर्ट के रिक्वायरमेंट होला, यदि हमने माउस कीबोर्ड लगा लेते जा तो ओकरा बाद से जगह ना बन चला पेन ड्राइव के लगावे के। तो ये तू लोग बात समझ लो, फिर भी ठीक बा भाई, अपन प्राइस के हिसाब से बेहद ही अच्छा काम कैले बा। यदि डिस्प्ले के बात करिए भाई लोग टीवी में तो डिस्प्ले क्वालिटी बहुत ही अच्छा बा। और सबसे जरूरी बात बा भाई लोग तहार लोग के क्लियर बता दी, यूट्यूब पे तू लोग 1080p में वीडियो चला सकला लोग, ठीक बा। 1080p में वीडियो चला सकला, 60 वगैरह सपोर्ट देखे के मिल जाए। और हम तालों के एगो क्लियर बताएं, अब तू लोग 32 इंची के टीवी ले ले भाई लोग तो वैसे उम्मीद मत रखेला कि 4K टीवी क्वालिटी दी। 4K टीवी आ ओकरा बाद से नॉर्मल टीवी में काफ़ी ज़्यादा अंतर पड़ जाला। हम 4K टीवी एक पहले हमारा लगा ऐसे ही Xiaomi के टीवी रहे तो ओकर भी क्वालिटी हमारा अच्छा लगल, लेकिन जब हम टॉप 4K टीवी परचेज करनी तो ओकर क्वालिटी हमारा काफ़ी ज़्यादा अच्छा लगल और मज़ा ही आ गई। और 21 से 60p में यूट्यूब पे वीडियो चल जाला और काफ़ी ज़्यादा अच्छा बा। लेकिन ओकरा खातिर नेट भी काफ़ी ज़्यादा लगेला और हमारा पास ऑलरेडी वाईफाई बा तो दिक्कत ना होला। फिर भी लोग बता दी क्वालिटी में भी काफ़ी ज़्यादा अंतर आ जाला 4K टीवी में। तो ये 4K टीवी तो ना हो ताह लोग पता ही बा 32 इंची का टीवी 4K जल्दी ना मिलेला और प्राइस के हिसाब से तो बिल्कुल भी देखे के ना मिले।
क्वालिटी बिल्कुल ही अच्छा बा। BVD वगैरह कलर वगैरह ऑप्शन देला बा जना से तू लोग इनहांस थोड़ा क्वालिटी के कर सकला लोग। और ब्राइट भी काफ़ी ज़्यादा अच्छा बा और बेजल भी काफ़ी ही ज़्यादा कम बा ई टीवी में। तो ये हमरा काफ़ी हद तक अच्छा लागल और लुक के मामले में भी फ्रंट से काफ़ी ज़्यादा अच्छा बा ई टीवी। ई टीवी में हमनी के 20 वाट के डुअल स्पीकर देखे के मिल जाई, मतलब दू गो स्पीकर देखे के मिली। लेकिन भाई लोग ताह लोग के ई बात पते हुए के चाहिए कि जौन टीवी के स्पीकर बा ओकरा से हमनी के उम्मीद ज़्यादा नहीं जा कर सकत और नॉर्मल तौर पे स्पीकर लगावल जाला, फिर भी क्वालिटी ठीक बा, डॉल्बी एटमॉस वगैरह के सपोर्ट के साथ आवता। और ताहर लोग के देखल भाई हम क्लियर बताई तो स्पीकर क्वालिटी ताल बतानी कि ठीक बा, कोनो खराब नहीं है, अपना प्राइस के हिसाब से अच्छा बा और मज़ा आ जाई। और 70 से ऊपर ले जाए तो आवाज़ फटला आई। और टीवी में इस सेम प्रॉब्लम रहेला, अलग से हमनी के स्पीकर परचेज करे पड़ जाला यदि हमनी के ज़्यादा आवाज़ वगैरह के जरूरत पड़ेला था, फिर भी आवाज़ लाउड बा और अच्छा बा। रिमोट के बात कल जाओ तो रिमोट भी थोड़ा नया तरीका से देवे के कोशिश कल गई बा। और एमे ताह लोग के रिमोट में ही एलेक्सा के सपोर्ट वगैरह के ऑप्शन बेटम देखे के मिल जाई। और सबसे ज़रूरी बात बा भाई लोग प्ले पॉज वगैरह के भी बटन देखे के मिल जाई और भगाए वगाए के भी ऑप्शन देखे के मिल जाई यदि गाना वगैरह सुनता रह लोग। तो इनमें काफ़ी हद तक हमरा अच्छा लगल। ओकरा साथ ही तालों के भाई लोग क्लियर बताई कि इनमें गाइड वगैरह के भी ऑप्शन दिला बा और कुछ OTT प्लेटफॉर्म के भी ऑप्शन दिला बा बेटम पे ही। ओकरा साथ ही तालों के गोरी क्लियर बात बता दी, म्यूट वाला ऑप्शन दिला बा बेटम, काफ़ी हद तक हमरा अच्छा लगल। जैसे कि हमने के कोनो भी टीवी परचेज करता नहीं जाता म्यूट वाला ऑप्शन ना मिलता ला। सामने के टीवी में ऑलरेडी तालों को पता ही हुई कि म्यूट वाला ना रहेला, डबल जब माइनस वाला बटन के क्लिक कर जाला तब जाके म्यूट होला। और एमे ऑलरेडी दिला बा म्यूट वाला ऑप्शन, तो काफ़ी हद तक अच्छा बा। यदि जल्दीबाजी में म्यूट करे खोला तो टीवी ना म्यूट हो पावला, हमनी के समझ में ना आवेला और म्यूट ना हो पावला। लेकिन अब म्यूट हो जाए, दिक्कत वाला बात नहीं है, समझते वाला। देख लो भाई लोग क्लियर बात कर जाओ यदि टीवी के, तो ई टीवी हम कहें कि अपना प्राइस के हिसाब से काफ़ी हद तक अच्छा बा। और वैसे Xiaomi के टीवी अपना प्राइस के हिसाब से काफ़ी ज़्यादा अच्छा रहेला। और Fire OS दिले बा जना से लेग भी काफ़ी ज़्यादा कम करी, इनबिल्ट ही मेरा कास्ट भी दिले बा जना से काफ़ी जल्दी हमनी के मोबाइल या लैपटॉप तुरंत कास्ट हो जाला टीवी से और काफ़ी ज़्यादा अच्छा रिस्पॉन्स मिलेला। और सारे टीवी में ना दिला तो ऑलरेडी हमनी के एप्लीकेशन को डाउनलोड कर पड़ला क्रोमकास्ट वगैरह तक अच्छा से वर्क भी ना करेला और कनेक्ट भी जल्दी ना होला। लेकिन में तुरंत कास्ट हो जाला बिना एप्लीकेशन के, तो ये काफ़ी हद तक अच्छा लगेला और बहुत सारे एक फीचर भी अच्छा बा। और ये टीवी अपना दाम के हिसाब से बिल्कुल भी अच्छा बा, तू लोग एक बिल्कुल ही परचेस कर सकता लोग। हर लोग के मज़ा ही आ जाए टीवी परचेस करला के बाद से। प्राइस भी एक और काफ़ी ज़्यादा अच्छा बा और अपना प्राइस के हिसाब से ठीक बता लोग के क्लियर बता दी। देख लो भाई लोग ऑलरेडी हमारा चैनल पे बहुत सारे टीवी के रिव्यू पड़ल बा, जाके देख सकता लोग, ताहा लोग के मज़ा ही आ जाए। वो भी भोजपुरी में रिव्यू पड़ल बा, तो एक बार चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन के दबा दिए लोग, मज़ा ही आ जाए। और ई वीडियो पे जरूर ही कमेंट करिए लोग, हम तालोग कमेंट पढ़े नहीं और जवाब भी देवे की कोशिश करे नहीं। तो चलो लोग भाई लोग, ये वीडियो का ज़्यादा लंबा ना खींचते हुए हम एजा चाहे ई वीडियो के समाप्त करें और मिलते हैं ताहरा लोग से एक अगला वीडियो में। तब तक खातिर बाय बाय, जय हिंद, जय भारत, जय बिहार।